प्रखंड हूँ मनी। तो इन्ना किशन बाबस एड़पा पाली इन्ना झंडा गाड़ी मना लगी, ती अड्डा ले बरचका आयो बाबा ए होरमय दव लेके इन्ना ओन जुट मना की इन्ना झंडा गाड़ी नना लगदम। तो इन्ना एंग्है चितरंजन दादस गही आशीष दवा, ईस गही महिमन तरु दव लेके इन्ना कोहा राजी दुनिया नू इन्ना कुद्दा लगदम। चितरंजन दादस गही दया ती, मया ती, तो निंग्है चितरंजन दादा दव लेके इन्ना आशीष दवा चिके, निंग्है भरोसा, निंग्है आशीष दवा ती गोटे राजी कुद्दा लगदम। इन्ना ख़द्द ख़र्रा एड़पा पाली नम्बर की समाज खत्तिर, धरम खत्तिर इन्ना कुद्दा लगदम। ती निंग्है आयो बाबा, भाई बहिनय, चाला टोंका कादम, तो नीम मानिम बअदय, कि इन्ना मानिम ना समझ आलर नीम बअदय, दुख तकलीफ मनी तो इन्ना मलदव गही लूर लक्षण बअदय, तो कभी गलती अमके सोचा, चाला टोंका काना ही प्रयास ननके, इन्ना एंग्है छोटे कोहा आयो बाबा भाई बहिनय, दव लेके चाला टोंका काना ही प्रयास ननके, और ख़द्द ख़र्रारिन होरमारिन सिखाबअना गही, सिखरना गही करने, दव लेके चाला टोंका अस्ता के, और पूजा पहुट नना गे सिखाबे। इन्ना ओन लोटा अम्म चिओर ख़द्द ख़र्रा नोड़रोर मुझरोर की। आर इन्ना मंडी अमख़ी ओनोर, तो आर गे दव लेके इन्ना चाला आयो आशीर्वाद ची, आर मन खुशमत ननी। तेन्ने लेखा एंग्है आयो बाबाय दव लेके इन्ना ख़द्द ख़र्रारिन नामिम सिखाबओत, तब तो ख़द्द ख़र्रा सिखरोर, अपने मा सिखरोर, और नाम भी मा सिखरकदत। जब आयो बाबा सिखाबाचय, तब नाम ख़द्द ख़र्रा सिखाबअदत। एन्ने लेखा होरमा इन्ना कोड़ा कोड़ा नू, चैरो कोड़ा नू आयो बाबा रअदय, भाई बहिन रअदय, लेकिन होरमय ध्यान चिके, चाला नम्है धरम अड्डा हिके, होरमय तो नन्ना डहरे नू कानय, लेकिन नमन कुँड़ुख़ समाज ता इन्ना आलत नाम चाला टोंका काना गही प्रयास ननोत। तो एतने बआ की इन्ना चाला आयो गही याद हन चिएन, दव लेके चितरंजन दादस गही दया मया ती दव लेकन ध्यान भी चिके, और दव लेकन याद हन चिके, और ई लाइक हूँ ननके, शेयर हूँ ननके, दव लेकन इन्ना होरमय गे दव लेकन विश्वास चिके, होरमय अड्डा जगह ती जय धर्मेस, जय धरती, जय चाला। जय धरम। जय धरम। एका तल्ले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। एका तल्ले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। गुचा से आयो बाबा एरा कालो, ओ बरा से भाई बहिन बेला कालो। ओ गुचा से आयो बाबा एरा कालो, ओ बरा से भाई बहिन बेला कालो। ओ गुचा से आयो बाबा एरा कालो, बरा से भाई बहिन बेला कालो। पूरब तले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। पूरब तले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। गुचा से आयो बाबा एरा कालो, बरा से भाई बहिन बेला कालो। गुचा से आयो बाबा एरा कालो, बरा से भाई बहिन बेला कालो। आयो तर तले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। आयो तर तले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बेले नंजा। गुचा से आयो बाबा एरा कालो, बरा से भाई बहिन बेला कालो। गुचा से आयो बाबा एरा कालो, बरा से भाई बहिन बेला कालो। पछिन तले सरना झंडा बरचा, कुँड़ुख़